अउ मिठाई वा नइ लेगा का जी? हमन मिठाई विठाई के चोचला नइ करवान गा, बिस्कुट खवाथन पार्ले जी। का कहे, पार्ले जी बिस्कुट खवाथा? रक्षाबंधन के दिन कोन पार्ले जी बिस्कुट खवाथे? कोनो खवाए चाहे मत, हमन खवाथन गा। ले चल मोर जल्दी सामान ला पैक करा। हाँ, हाँ, लेवा चला, ठीक हे। तुमन हर पाती गुस्से करथा, ओ पाती सब्सक्राइब करे पे तभो नइ करा। ए पाती कर दो ने यार, हाय। का जवन गा सब्सक्राइब गा। कर दहा यार सब्सक्राइब, काका ला रोवावा मत भाई। त संगवारी हो, हमन के नवा बिजनेस फिर से चालू हो गे। आज खोले हन हमन राखी दुकान। सीजन के अनुसार हमू मन बिजनेस चलाथन। हरेली तिहार के कुकरी बेचत रहेन। अउ रजुतिया के दिन गुपचुप के ठेला लगाए रहेन। अउ मैं रजुतिया के दिन फुग्गा बेचत रहें, तिहू ला बता ना बे। साले करिया, तैं लुठुर ले बीच म आइच जाथस। साले काका जा बने बाहर तरीका से। हाँ ना बे, बहरत तो रहे। तुमन ला वीडियो बनात देखे त महू आ गे हे गा। साले काका तैं अपन बहरई में ध्यान दे। तरीका से साफ सफाई करना नइ हे। जा सुपेली लेके आ, अउ दे करा के गोबर ला उठा के लेग। कतका महक मरत हे, कस्टमर मन आही ना त भाग जही। जाबे काका, एक बाल्टी पानी ले आबे अउ ए जगह ल बढ़िया लीप देबे। काका कथे मैं लीपे नइ जानव बे। लीपे नइ जानस त छर्रा दे देबे। हाँ हो ठीक हे, पहली एती ला बहारन दे, तेकर ले छर्रा दिहाँ। हाँ हो जा जल्दी बहार, कस्टमर मन के आए के टाइम हो गे हे। जल्दी कर काम ला, उसरा बने। हाँ ना बे साला हो, जतका दू नंबरी के काम ला मोइच ला करे कथा। जात हँव दोती ला बहार के छर्रा दिहाँ। अबे बच्चू, मिठाई के डब्बा मन ला लाए बर तो भुला गे हन रे। अबे मिठाई के बिना तो दुकान ह पूरा आधा हो जाही रे। मिठाई रही ना त दुकान ह पूरा चार चांद लग जाही। हाँ हो, ठीक कहत हस, अउ भीड़ भी होही दुकान ह। हाँ चल त फेर मिठाई ला भी लेके आथन। एक, दो, तीन। जादू की शक्ति धूप से। अब खुल गे पूरा हमन के राखी अउ मिठाई दुकान। ओ दे बे बच्चू, कोन कोन टूरी मन आत ही अंगत। आवा ना दीदी, हमन के दुकान म वो। ओती के मत जाहा, अति महंगा लगाथे। आवा बहिनी, आवा वो, आवा दीदी, आवा हो। खुल गे अच्छू बच्चू के नया नया राखी दुकान। दुकान नवा हे, लेकिन माल मन पुराना हे। रोगहा हो, माल कोन ला कथा रे? ददा, तुमन ला नइ काथन वो। अब माल मतलब वो नहीं, वो राखी वाला माल, राखी। मतलब हमन के दुकान के सामान, राखी ह पुराना हे। देखा, देखा, ए जतका राखी टंगाए हे ना, इहाँ से लेके पीछू के पूरा कोंटा तक के जात ले, ए जतका राखी हा हमन के। त देखा छाता बहिनी हो, कोन ला लिहा ता। ये ऊपर के राखी हा 20 वाला हे। अउ दे नीचे के हा 10 वाला हे। देखा ना छाता बहिनी हो, कोन हा पसंद आथे ता। तुमन बर 50% डिस्काउंट भी लगा देबो। साला करिया, तैं फेर आगे से करा। तैं तो हमन ला बेच देबे, भागे करा ले। का बा भाग बे, तुमन दिन भर भगवारते रहथा मोला। काम कहे रहा तेला तो कर डारे, बहार भी डारे अउ छर्रा भी दे डारे। त अब महू बेचे नी लागिहा गा कि तुस मन बेचत रहिहा। अतके जल्दी तैं लीप बहार डारे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त चल तैं हा मिठाई मन ला पैकिंग कर एक पौवा तौल तौल के। डिस्काउंट वा देहे वाला काम तोर नो हे। चला देती मिठाई मन ला तौल अउ पैक कर। हाँ हो बे, आवत हाँ। साला हो, तुस मन के मन के करथा। जावन बहिनी, तुमन देखा ना हो, छांटा तुमन राखी ला। हाँ, हाँ, जावन ना छांटा जी, अच्छा सस्ता सस्ता लगाए हन। अरे, हमन एक हफ्ता पहली आने के दुकान ले ले डारे हन गा राखी ला। का कहे, आने के दुकान ले ले डारे हन राखी ला, वो भी एक हफ्ता पहली? हाँ हो। ताऊ काय करे बर खड़े हे करा, भागा ए करा ले। कछु लेना लुआना नहीं है, फालतू टाइम पास कराथा हमन के। रोगहा, 2 किलो मिठाई लेबो कहिके आए रहेन, लेकिन तोर आदत ला देखत हन त हमन नहीं लेन। चल रे पुष्पा, जाबो ए करा ले। गलती हो गे बे। अरे कोई बात नहीं काका, गलती तो इंसान से होबेच करथे। लेकिन असना गलती दोबारा मत हो, तेकर लिए ये ले। भाई गे, भाई गे, ज्यादा मत मार काका, कोहा जाही नहीं तो। बाबू रे, अब आइंदा से कोई आए दुकान मा, तोला लपर ले नहीं मारना है। राखी नहीं बिसाइस त का होगे, 2 किलो मिठाई बिसाए तीस ना, तिहू गए होगे तो चक्कर मा। नहीं रहना है तोला दुकान मा, त तैं घर जा सकत हस, लेकिन आए बाय लपर लइया नहीं मारना है। हम कब जाबो घर, हमू इच करा रहबो। त भाई गे सीधा ही सीधा ही। चल तो अच्छू भाई गे चाचा, राखी बेचना चालू कर। हाँ, हाँ, ठीक है, चा। आवा दीदी, आवा वो। आवा बहिनी, आवा हो। हमर दुकान में राखी मिठाई सब डिस्काउंट के साथ में मिलही तुमन ला। कैसे लगाए हगा राखी ला? हमन करा पूरा सस्ता सुंदर टिकाऊ मिलही। के के पैसा वाला आएगा तुमन के राखी हा? मैं कछु कहत थोड़ी ना हबे। खाली दांत ला तो बस निपोरे हा। हाँ, त बस तैं ओतके तक में सीमित रबे। हाँ, त ये सबसे ऊपर के हा 20 वाला है, अउ दे नीचे के हा ना 10 वाला है। जावा ना छांटा, कतका वाला लिहा ता? तुमन के राखी ला देखत हा त पसंद नहीं आथे गा मोर। तैं खाली एकरा खड़े होके देखत हा, जा पहली छू के तो देख, थोकन तीर म तो जाके देख, तेकर ले सामान ला नी नासबे मोर। हमन सही राखी ना, काकरो करा नी पासते हैं। सब बेचोइया मन उस्तेज कथे। ओतेक का खास बात हे तुमन के राखी मा? हमन के राखी अतका पुराना ना, काकरो राखी नी। कइसे रे अच्छू? हाँ हो, ये राखी मन ह ना 3 साल पुराना हे। हमर बहिनी मन ह ना राखी पहिनात रहिसे, ते मन ला सकेल सकेल के रखत रहेन। अउ दू चार झन संगी मन के ला ना घलो मांगे हन। ओकरे बर कहत हन, हमन सही राखी काकरो करा नी पास। रोगहा हो, जुन्ना राखी ला बेचत हा, अउ ओतको मा हमन सही राखी काकरो करा नी पावा कहत हा। अरे जा तो तैं अभी बस स्टैंड मा, ई राखी मन ला 150 रुपया दर्जन ले कम मा नी पावस। अउ अगर महंगाच मा लेहे के शौक हे त जावा गा बस स्टैंड, हमन ला काहे, हमन के राखी तो बेचाबेच करही। तहूँ कहत हस ते तो ठीक हे। ले चल भाई गे, एक दर्जन दे दे इमा के ला। ये ह कम से कम मोर ममा अउ बुआ के बेटा मन ला पहिनाए के काम आही। मोर भाई मन बा आने ले लिहा गा। अउ मिठाई वा नी ले गा का जी? हमन मिठाई विठाई के चोचला नइ करवान गा, बिस्कुट खवाथन पार्ले जी। का कहे, पार्ले जी बिस्कुट खवाथा? रक्षाबंधन के दिन कोन पार्ले जी बिस्कुट खवाथे? कोनो खवाए चाहे मत, हमन खवाथन गा। ले चल मोर जल्दी सामान ला पैक करा। हाँ, हाँ, लेवा चला, ठीक हे। चल तो बच्चू, जल्दी हमन के सामान ला पैक कर। अउ जा का कहत हँव, एक ठा बिस्कुट के पाकिट लेके आबे। का पता कोनो बिस्कुट पूछत आ जाही ता। हाँ? ये दे जी तुमन के सामान, अउ कुछु लेना रही ना त हमन के दुकान आहा। हाव, हाव, बिल्कुल तुमन के दुकान म आबो। हाय, कम से कम बोहनी तो होइस रे अच्छू। हाँ हो, जी थोड़ा शांत होइस। ओ, पूरा नया नया राखी दुकान। अरे करिया दाढ़ वाला तैं, तैं ह एती कहाँ घूमत हस? अरे यार सुने हँव तुमन एकदम सस्ता म राखी ला बेचत हा। हाँ, हाँ, बेचत हन, कइसे लेगना हे का? नहीं, नहीं लेगन, जुन्ना राखी ला कोन पहिनही यार? मिठाई लेगिहा का के आ रहे हैं? हाँ, हाँ, लेग जा ना यार, का होगे, मिठाई लेग जा। राखी नहीं लेगस त मिठाई लेग जा। लेकिन नहीं लेगँव यार, राखी के संग म तुँहर मिठाइयो अगर जुन्ना होही ना, त उल्टी टट्टी हो जाही। बे साले, सामान लेगना हे त लेग, एकर फालतू बात मत कर। त जय जोहार संगवारी हो। एती ओती के चक्कर म ए पाती के वीडियो पूरा खक्खल बक्खल हो गे हे। अगर हमर चैनल में नया होहा त सब्सक्राइब कर दहा। अउ अगर वीडियो अच्छा लागे चाहे ठीक, लाइक कर दहा।